लापरवाह परी। हिकड़ी क्लास जी टीचर मिस हिना हुई। हिकड़े ॾींहुं सुबुह जो हूअ क्लास में आई त हुन ॾिठो त ज़मीन ते हर तरफ़ चिप्स, टाफिन ऐं जूस जा ख़ाली दॿा, पेंसिलुनि जा छिलका ऐं पना पयल हुआ। लाइब्रेरी जा किताब पिणु विखिरियल हुआ। इहो सभु ॾिसी मिस हिना ॿारनि खे चयो त अॼु आउं तव्हांखे हिकु आखाणी ॿुधाईंदसि। सभई ॿार ॾाढो ख़ुशि थिया। मिस हिना आखाणी ॿुधाइण शुरू कई। सोरठ नाले हिकु छोकिरी बाग़ जी बेंच ते वेठल हुई त खेसि हल्को आवाज़ आयो, मुंहिंजी मदद कर। सोरठ ॾिठो त वण जे भरिसां हिकु सुरमई रंग जी बोतल रखियल हुई, जंहिंजे अंदरि हिकु नंढड़ी परी नज़र अची रही हुई। परीअ सोरठ खे आवाज़ ॾिनो, महिरबानी करे बोतल जो ढकणु खोल। सोरठ परीअ खे तकलीफ़ में ॾिसी बोतल जो ढकणु खोलियो त बोतल मां कारे रंग जो धुओं निकितो। धुएं सां गॾु परी बि खंगंदी खंगंदी ॿाहिरि आई। हुन खेसि चयो त सोरठ, तूं परेशान न थी। बोतल में बंदि हुअण जे करे मुंहिंजी अहिड़ी हालत थी आहे। पोइ परीअ सोरठ खे ॿुधायो त कॾहिं आउं बि ख़ूबसूरत परी हुअसि ऐं हर माण्हू मूंसां प्यार कंदो हो। ख़बर नाहे त अहिड़ी कहिड़ी ग़लती थी आहे जो आउं हाणे कंहिं बि कम लाइ जादू जो इस्तेमालु कयां थी त सिर्फ़ कारो धुओं थो निकिरे। माण्हू मूंखां परे रहण लॻा आहिनि ऐं आउं उन वक़्त खां बोतल में क़ैद आहियां। सोरठ परीअ जी मदद करण लाइ परीअ सां गॾु साॻी बोतल में अंदरि हली आई। अंदरि अची हुन ॾिठो त हर शइ ते मिटीअ जा तह लॻल हुआ। का बि शइ पंहिंजी जाइ ते कोन हुई। पोइ सोरठ परीअ खे कुझु सम्झायो। परीअ सोरठ जी ॻाल्हि गौर सां ॿुधी ऐं शर्मसार थी वई। टीचर हिना ॿारनि खां पुछियो त ॿारो, तव्हांजे ख़्याल में सोरठ परीअ खे कहिड़ी ॻाल्हि सम्झाई हूंदी? सोरठ दरअसल परीअ खे संदसि लापरवाहीअ बाबति ॿुधायो ऐं खेसि चयो त सफ़ाई न हुअण ऐं गंदगीअ जे करे तुंहिंजी अहिड़ी हालत थी आहे। परीअ सोरठ जी मदद सां बोतल खे साफ़ कयो
त हर शइ पंहिंजी जाइ ते चमकण लॻी। पोइ परीअ वाइदो कयो त हूअ अॻिते सफ़ाईअ जो ख़्यालु रखंदी। आखाणी ख़तम करे मिस हिना ॿारनि खां पुछियो, ॿारो हिन आखाणीअ मां असां छा सिखियो? ॿारनि चयो त असांखे सफ़ाईअ जो ख़्यालु रखणु घुर्जे, न त असां बि लापरवाह परी वांगुरु गदिला थी वेंदासीं। मिस हिना वराणियो, शाबाश, त पोइ हुन ॻाल्हि जी शुरूआत अॼु असां पंहिंजी क्लास खां कंदासीं। ॿार ख़ुशीअ सां उथिया, चिप्स, टाफिन, जूस जा दॿा ऐं पेंसिलुनि जा छिलका खणी गंद जे थेले में उछलाया। लाइब्रेरी जे किताबनि खे पंहिंजी जाइ ते रखियो। जंहिंखां पोइ उन्हनि पको पह कयो त हाणे हू सफ़ाईअ जो ख़ासि ख़्यालु रखंदा ऐं किताबनि जी हिफ़ाज़त कंदा।